मेटा तरफ़ां हलंदड़ साल फरवरी में ऐलान कयो वियो आहे त इंस्टाग्राम ऐं फेसबुक इस्तेमालु कंदड़ माण्हू माहवार फीस अदा करे पंहिंजो अकाउंट वेरीफाइड या अकाउंट ते ब्लू टिक हासिल करे सघनि था। मीटा वेरीफाइड नाले सब्सक्रिप्शन प्लान फिलहाल अमेरिका समेत कुछ मुल्कनि में ही मौजूद आहे, पर पाकिस्तान में अकाउंट ब्लू टिक हासिल करण लाइ इस्तेमालु कंदड़ खे माहवार केतिरा पैसा अदा करणा पवंदा। पाकिस्तान में माण्हुनि खे पंहिंजो अकाउंट वेरीफाइड करण लाइ माहवार 2900 रुपया फीस अदा करणी पवंदी, जेका माहवार फेसबुक जे वेब वर्जन लाइ हूंदी। अकाउंट ते ब्लू टिक सां गॾोगॾु सब्सक्रिप्शन प्लान तहत माण्हुनि खे ख़ासि फीचर जहिड़ोकि प्रो एक्टिव प्रोटेक्शन, डायरेक्ट कस्टमर सपोर्ट ऐं ॿियनि ताईं पहुच पिणु मिली वेंदी। मेटा पंहिंजे सब्सक्रिप्शन प्लान लाइ कुझु ख़ासि शर्तनि ते अमल दरामद लाज़मी करार ॾिनो आहे। कंपनी मूजिबि जेकॾहिं अव्हां फेसबुक या इंस्टाग्राम ते पंहिंजे अकाउंट खे सब्सक्रिप्शन प्लान तहत वेरीफाई करायो था त पोइ अव्हां ते फाइल नेम, यूज़र नेम, पैदाइश जी तारीख़ या प्रोफाइल फ़ोटो खे तब्दील न करे सघंदा। माण्हुनि तरफ़ां के तब्दीली जी कोशिश खे कंपनी तरफ़ां ब्लॉक कयो वेंदो। जेकॾहिं हू ईअं करणु चाहिनि था त खेनि सब्सक्रिप्शन प्लान ते रुकनियत तां हथु खणणो पवंदो। अहिड़ी तरह मीटा वेरीफाइड जो हिसो बणजण लाइ घटि में घटि उमिरि 18 साल हूंदी ऐं सार्फ़िन खे हुकूमत सुञाणप कार्ड जी अहिड़ी नक़ल जमा कराइणी पवंदी जेका फेसबुक या इंस्टाग्राम ते संदसि फ़ोटो सां हिकु जहिड़ा ई रखंदी हुजे। हर अकाउंट में 2 फैक्टर ऑथेंटिकेशन खे टर्न ऑन करण बि लाज़मी हूंदो, जॾहिं त ताज़ो ई अकाउंटनि ते कुझु पोस्टूं करण बि ज़रूरी हूंदो। मीटा वधीक ॿुधायो त शुरूआति में सब्सक्रिप्शन प्लान वारनि तारफ़ीन जो ब्लू टिक पुराणनि अकाउंटनि जे ब्लू टिक जहिड़ो ई हूंदो, पर पुराणनि अकाउंटनि में फॉलोअर्स जो अंग डिस्प्ले कयो वेंदो।